सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। भाई भाई के बीच के लड़ाई, सुग्रीव और बाली के बीच के लड़ाई, धर्म और अधर्म के बीच के लड़ाई। याद रहे, एक तरफ धर्म के पक्ष में साथ देने वाला भगवान, धर्म न दूसर सत्य समाना। अउ जेन विश्वविख्यात भाई भाई के बीच के लड़ाई, सुग्रीव और बाली के बीच के लड़ाई, हम देखथन मानस के अद्भुत भाव, जेमे भगवान गोस्वामी तुलसीदास जी महाराज कहिथे, हे प्रभु, आप निर्बल के बलराम हो जाथो। तब कहिथे, जेन के धर्म के साथ देथो। काबर? भगवान चाहतिस ते बाली के साथ मित्रता कर सकत रहिसे, लेकिन नहीं, वो धर्म के साथ देने वाले, भले ही वो निर्बल हो, ओकर साथ देथे। तारा के द्वारा समझाए जाथे बाली ला, लेकिन मानस में बाली ला राजसी अहंकार के प्रतीक बनाए गिस। कोनो किहिस, बाली किथे, बहुत तैं, मैं ज्ञानी हंव। गोस्वामी तुलसीदास जी महाराज कहिथे, न ज्ञानी नइ हस तैं हा, तैं तो अभिमानी हस। ज्ञान मान एकहु नाही। अउ सब भाव के जोन सूत्र प्रस्तुत करथे, किष्किंधा कांड दोहा क्रमांक 8, बहु छल बल सुग्रीव कर ही हारा भय मानी, मारा बाली राम तब हृदय माझ सर तानी। सुग्रीव ला अतना भरोसा नइ हे जी, ओला किहिस, तैं मेली कंठ सुमन के माला, पठवा पुनि बल देई बिसाला, पुनि नाना विधि भई लड़ाई, बिटप ओट देखई रघुराई। लेकिन याद रहे, भगवान कहिथे, सुग्रीव, तैं छल बल से युद्ध करत हस। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। मोला कपट करने वाला पसंद नहीं है। जब हताश हो जाथे सुग्रीव हा, तब भगवान राम कहिथे, अब मोर समय आगे, तैं निसहाय हो जा, तैं कपट रहित हो जा, तब मैं तोर साथ देहूं। और बहुत सभी, आप सबों के बीच में ये सुग्रीव बाली के युद्ध के भाव प्रस्तुत करबो। यह प्रस्तुति नवनीत मानस मंडली, नंदीनगर, अहिवारा, जिला दुर्ग की। सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। या कुन्देन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणा वरदण्ड मण्डितकरा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा। शुक्लां ब्रह्मविचार सार परमाद्यं जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीं भयदां जाड्यान्धकारापहां। हस्ते स्फटिकमालिकां च विद्युत्पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिं प्रदां शारदा। सियावर रामचंद्र की जय। हे अम्बे वीणा हाथ लेकर एक बार बजाई दे। हे अम्बे वीणा हाथ लेकर एक बार बजाई दे। हे अम्बे वीणा हाथ लेकर एक बार बजाई दे। हे अम्बे नमो गुरु हे गणपते, नमो कवीस कपीस। सब संतन के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन, निज जन जानि राम मोहे संत समागम दीन। नर नारायण गिराय रूप, व्यास मुनि को प्रणाम। हाजिर मेला जो जुरे, भाई सबको सीताराम। परम आदरणीय, परम सम्मानी गुरुजन, मृदुभाषी उद्घोषक भैया, भक्तिमयी, श्रद्धामयी, साक्षात मया के भंडार हमर महतारी मन, भारत के भविष्य ला उज्जवल करइया छोटे छोटे बाल गोपाल, राम रस के आस लगाए समस्त श्रोता समाज, आप सबो के श्री चरण में नवनीत मानस मंडली नंदी नगर अहिवारा, जिला दुर्ग की ओर से सत सत नमन। स्वीकार करो, त्रुटि संभावित क्षमा करो। किष्किंधा कांड दोहा क्रमांक 8 के सुभाषित सुमन आप सबो के बीच में। बहु छल बल सुग्रीव कर ही हारा भय मानी, मारा बाली राम तब हृदय माझ सर तानी। सुग्रीव ने बहुत से छल बल किए, किंतु भय मान करके हृदय से हार गया। तब श्री राम जी ने तान कर बाली के हृदय में बाण मारा। ये शब्दार्थ भाव। आओ चिंतन करथन। बाली अउ सुग्रीव के बीच के लड़ाई, भाई भाई में लड़ाई होही, भाई भाई में अइसने भेद होही, अलग होही, त कल्याण होने वाला नहीं है। एक तरफ इंद्रपुत्र बाली, दूसरा तरफ सूर्यपुत्र सुग्रीव। ये त्रेता युग में होइस, लेकिन याद रहे, यही दोनों भाई जोन हे द्वापर युग में कौन? कर्ण और अर्जुन के रूप में। ए तरफ जोन त्रेता युग में सूर्यपुत्र सुग्रीव के साथ देवत हे, लेकिन उल्टा याद रहे, द्वापर युग में जोन सूर्यपुत्र कर्ण और इंद्रपुत्र अर्जुन अइसन होथे, लेकिन ओ तरफ इंद्रपुत्र के साथ देथे अउ ए तरफ सूर्यपुत्र के साथ देथे। कहे के मतलब मोर ये हे, अर्जुन अउ कर्ण में अर्जुन के साथ देथे, सुग्रीव अउ बाली में सुग्रीव के साथ देथे। कोनो पूछे गिस भगवान ला, तैं काखर साथ देथस? त बोलिस, मैं धर्म के साथ देने वाला के साथ देथंव। जब जब होई धर्म के हानि, बाढ़य असुर अधम अभिमानी, सिदपि विप्र धेनु सुरधर ही, तब तबि प्रभु धरि विविध शरीरा, हरहि कृपा निज सज्जन पीरा। अउ धर्म के रक्षा करे खातिर बर तो मोर अवतार होय, विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। तो बोले, मैं धर्म के साथ देने वाला के साथ देथों। गोस्वामी तुलसीदास जी बढ़िया लिखथे, ये बहुत छल बल सुग्रीव कर। भाई भाई के युद्ध होवत हे, लेकिन एक वो पत्नी तारा, बाली के पत्नी तारा समझाथे, लेकिन जोन अभिमानी हे, वो ताकत के अभिमान हे, बल के अभिमान हे। एकरे पाय के बोले, तारा समझाथे, बोले, याद रहे, सुनत बाली क्रोधातुर धावा, गहि कर चनन नारी समुझावा, सुन पति जिन्हें मिलेउ सुग्रीवा, ते द्वय बंधु तेज बल सीवा, कौशलेश सुत लक्ष्मण रामा, कालहु जीत सकहि संग्रामा। जेकर से काल घलो नहीं जीत सके, वो राम अउ लक्ष्मण हे, अउ ते बैर करे ल जावत हस। त याद रहे, जेन धर्म के पक्ष में वो पत्नी अगर बता दे, रास्ता दे, मार्ग दे, त ओ पत्नी के बात ला मान लेना चाहिए। एक तरफ जोन हे मंदोदरी रावण ला समझाथे, त बोले, जेन राम से जोड़ दे, वो पत्नी के बात ला मान जाव, ये संकेत करथे। एक तरफ तारा के द्वारा बाली ला समझाया जाथे, दूसरा तरफ मंदोदरी द्वारा रावण ले समझाया जाथे। लेकिन याद रहे, दशरथ सोचथे, ए मन ह तो, लेकिन मोर जोन हे, केकई के बात ला माने हों, त मोर ये स्थिति निर्मित हो, वो नारी हे बोले। त जेन राम से अलग हो जाए, एखर अइसन नारी के बात ला मत मानो। अइसन पत्नी के बात ला मत मानो, ये सूत्र देथे। अंत में बोले, जेन धर्म के काम में करे, वो धर्म के पक्ष में काम करे, ओखर साथ दो। महाभारत के युद्ध में भगवान कृष्ण सोए हुए हे, अउ जब जाथे अर्जुन अउ दुर्योधन जाथे, दुर्योधन जाथे ना, त वो सिराना डहान जाथे, सिर के तरफ चले जाथे, अउ जोन अर्जुन जोन हे चरण के तरफ चले जाथे। अब पूछे जाथे कि एक तरफ नारायणी सेना हे अउ एक तरफ भगवान कृष्ण सारथी के रूप में हे। पूछे जाथे, अर्जुन तोला काय चाहिए? अर्जुन किथे, मोला केवल आप चाहिए। कहे के मतलब केवल मोला सारथी के रूप में भले रहो भगवान, केवल कृष्ण चाहिए। अउ दुर्योधन खुश हो गे, मन में लड्डू फूटा। दुर्योधन सोचे, मैं ये एकरे पास जिन खोजां तिन पाइयां, मैं कृष्ण ल नहीं चाहत हूँ, मोला एक नहीं चाहिए, मोला संख्या में 1000 मिले। अउ एकरे पाय के नारायणी सेना के जब बात आथे, जे सेना बल के मोर आवश्यकता हे, वो नारायणी सेना हे। दुर्योधन के जीवन में ही मूरख, भगवान ला अगर तैं एक झन ला चाह लेतेस भगवान के पक्ष में, या भगवान के पक्ष में तैं हो जतेस, भगवान तोर पक्ष में हो जतिस, तोर विजयश्री होतिस। अर्जुन ही काम करिस, धर्म ला अपन साथ रख लिस, ईश्वर ला अपन साथ रख लिस, कृष्ण ला अपन साथ रख लिस। भाई भाई के युद्ध में ही बाली अउ सुग्रीव के बीच में एक धर्म के साथ देथे, एक अधर्म के साथ देथे, अउ इही सूत्र देथे, धर्म के कमाई ह खिरे नहीं, पाप के पइसा ह पुरे नहीं, आपस के झगड़ा म काय मिलही, टूटे मया कभू जुरे नहीं, अउ भाई भाई म कहूँ फूट होगे तब एके हंड़िया में चाउर चुरे नहीं, झन डाल फोकट के देखाय के आंसू, बिन तेल के दिया ह बरे नहीं, मने मन म कोनो ल मारथस काबर, गिधवा के रटे ले ढोर मरे नहीं, आपस के झगड़ा म काय मिलही, टूटे मया कभू जुरे नहीं, अउ भाई भाई म कहूँ फूट होगे तब एके हंड़िया में चाउर चुरे नहीं। ये भाई भाई के फूट होगे, भिन्नता होगे, विचार में अलग-अलग होगे, त अइसे कल्याण नहीं होने वाला हे। गोस्वामी तुलसीदास जी बहुत उद्भृत बात रखथे अउ कहिथे, कह बाली सुन बीरू, कह बाली सुन बीरू, प्रिय समदर्शी रघुनाथ, जौ कदाचित मोहि मारिहौ, तौ पुनि होऊं सनाथ। बोले, मैं तो सनाथ हो जाऊं, भगवान के हाथ में मर जाऊं त, लेकिन अंत बोले, अस कहि चला महा अभिमानी, तृण समान सुग्रीव जानी। एला त मैं कई बार परास्त कर देंव मोर भाई ला, कई बार हरा दे हंव, मुटका कई बार खाथे तभो ले भग जाथे, तभो ले मोर मुटका ल पाए के बावजूद भी ओला चेत नहीं आहे। अब किथे याद रहे, ये अभिमान होके जाथे, जेकर जीवन में अभिमान हे, देख लूंगा। क्या देखोगे जी? उसको देखोगे? नंदी में बड़े, देखो, नंदिया के किनारे वाला गांव, एकरे पे एक उदाहरण दे देथंव। नंदी के किनारे में बड़े बड़े रूख रहिथे, अउ रूख मन जब पूरा आथे ना नंदिया में, देख लेंगे, अइसे किथे, अइसे सीना तान के बोलथे, देख लेंगे, क्या करोगे किथे। नंदी किथे, मेरे बहाव से लड़ोगे? हाँ, देख लेंगे। अउ एकरे पाय क्या देखोगे कि तेज बहाव के साथ आथे, उखाड़ के लेग जाथे, तेरा क्या होगा कालिया, अइसे कि उखाड़ के ले जाथे। लेकिन घास मन ह देखो, तिनका मन ल देखो, तिनका मन ल पूछथे, तुमन काय करहू? हम कुछ नहीं करेंगे। क्या करोगे? अपने आप को समर्पित करेंगे, सरेंडर कर देंगे, या माने झुक जाएंगे। अउ एकरे पाय कहिथे, झुकते हैं वो जिसमें जान होती है, अकड़ के रहना मुर्दे की पहचान होती है। चेहरे से दिल की बात झलकती जरूर है, चांदी कहीं भी हो चमकती जरूर है। और वो झुक के मिल रहे हैं तो कमजोर मत समझना, फलदार डाली हो तो लचकती जरूर है, चांदी कहीं भी हो चमकती जरूर है। विद्या ददाति विनयम, विनयाद्ददाति पात्रम, पात्रत्वाद धनमाप्नोति, धनाद धर्मस्ततः सुखम। झुकना बहुत जरूरी हे, ये झुकाव हे, विनम्रता हे। अउ एकरे पाय के विनम्रता के कारण ही हम पाए जा सकथे भगवान ला। अउ ये सुग्रीव के जीवन में विनम्रता दिखथे। अउ जोन बाली जोन हे अभिमानी होके जावत हे, ताकत के अभिमान हे। रावण के जीवन में भी अभिमान, मेरे चलने से पृथ्वी धस जाती है, मेरे एक अट्टहास करने से गर्भपात हो जाती है, मुझसा योद्धा मुझसा ज्ञानी कोई और न दूजा है, और मैंने शिव को सिर काट काट के पूजा है। तो बोले अइसन स्थिति, बोले सिर ला काटे त भगवान स्वीकार करिस नहीं, वापस हो जाए, माने तोर खोपड़ी हे, रिजेक्ट हे, खराब हे। हाँ, श्री शिवाय नमस्तुभ्यम, एक लोटा जल सारे समस्या का हल। पूरा जगह जगह देखे मैं तिहाँ, मंदिर मन में देखा तो पूरा। हाँ, वो सूक्ति घलो लिखाय हे बढ़िया, अउ वो लिखाय हे, विश्वास होही तभे तो। ए भाई मन, ए मन ला थोड़ा बोलो ना, हम तो बातचीत करत हे, डिस्टर्ब होत होगा। ओ मशगूल हे अपन आप में मन। आओ, थोड़ा बोलना मत। बात मत करो भाई, बहुत डिस्टर्ब होत हे। तो निश्चित रूप से अइसन अभिमान आ जाए जीव के जीवन में, त कल्याण होने वाला नहीं है। अंत में जोन सूत्र हमर बीच में आथे, जब तब सुग्रीव बिकल होई भागा, मुष्टि प्रहार वज्र सम लागा। मैं जो कहा रघुबीर कृपाला, बंधु न होई मोर यह काला। बोले, भगवान कहिथे याद रहे, सुन सुग्रीव मारिहों बाली, एक ही बाण ब्रह्म रुद्र शरणागत, गए न उबरे प्राण। मैं वचन देत हों मित्र, तोर प्राण के रक्षा करूं। पहली तो बेद दिस जा कहिके मैं, लेकिन बोले समत्व दृष्टि, दोनों समान दिखथे, मैं पहचान नहीं पाऊं किथे। जब मुटका मार पड़िस नहीं, फिर वापस आइस, बड़े ददा करा आइस, अउ अपन मित्रता करने वाला वो प्रभु राम के पास पहुंचिस सुग्रीव। त कइसे करे, मोर तो प्राण पखेड़ू उड़ जातिस, मैं भग के नहीं आते तो ते मैं बाण चलाहूं कहिके चैलेंज करे रहेस, आय मारहूं कहिके प्रण करे रहेस, लेकिन कइसे नहीं मारे? तब बोले जोन, बोले एक रूप तुम भ्राता दोऊ, तेहि भ्रम ते नहीं मारेव सोऊ। अब बोले कर परसा सुग्रीव सरिया, तनुज भा कुलिस गई सब पीरा। अब के एक काम कर, अब मेली कंठ सुमन के माला, पठवा पुनि बल देई बिसाला। मैं ये सुमन के माला तोला पहिनात हंव, अब ओखर से भिन्न हो गेस। तारा के बात ला सुन के बाली नहीं मानिस, अउ भगवान द्वारा माला दिए गिस, तेला नहीं पहचानिस। अब कल्याण होने वाला नहीं है। गोस्वामी तुलसीदास जी महाराज उद्धृत करथे, बहु छल बल सुग्रीव कर। अब ये सब ला जान डरिस त सुग्रीव ला छल बल करे काय जरूरत है? अब अंदाज लगाओ, ते माला ल घलो ल पहिन ले हस, सुमन के माला पहिने हस, अउ एकर बाद ते हा तोर जीवन में कपट के युद्ध करत हस। कपट करने वाला भगवान पसंद नहीं है। निर्मल मन जन सोही मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। महाभारत के कथा में याद आथे, पांडव मन कौरव मन ला मार डरिस, अउ मारे के बाद न धृतराष्ट्र के मन में भीम ला मारे बर पूरा कुटिलता दिखाई देथे। अउ वो किथे, "आ भीम, मैं तोला गला लगत हंव।" अब याद रहे, भीम जोन हे दुर्योधन ला मारे रहिथे, तेकर पाय के बदला ले खातिर बर वो बोले, अपन पूरा शक्ति लगा लेथे और वो सीना से लगा लेथे और ऐसे मारे के पूरा प्रण करथे अउ पूरा क्रिया करथे। अउ याद रहे, ओला दबोच के मारथे, यानी दबोच के मारे काम करथे। लेकिन भगवान कृष्ण किथे, एकर जीवन में कपट दिखत हे, त कइसे? ये जो सोन के पुतला हे ना, तेला सामने ला लेथे, अउ सोन के पुतला ला जब करथे, वो तो कठोर रहिथे, वो दबाए नहीं सकथे। होयहि सोई जो राम रचि राखा, को करि तर्क बढ़ावै साखा। मोला कपट करने वाला बर्दाश्त नहीं है। ये अंधा है कहाथन धृतराष्ट्र हा, लेकिन ओखर अंदर के कुटिलता भरे हुए है। अपन पुत्र के बदला ले खातिर बर अइसने छल बल कर, ये मैं ये बताना चाह, ये छल भी करत हे और ये बल ला भी दिखावत हे। अउ एकरे पाय के छल बल करने वाला दुर्योधन भी छल बल करके युद्ध करना चाहत हे। गंधारी किथे माता श्री ह, बेटा मोर जोन हे ना पतिव्रता धर्म के पालन करे खातिर बर मोर पति जोन हे अंधा हे, त महूं आंख में पट्टी बांध लेहूं। मोर में जेन दिन पट्टी ल खोलहूं ना, तेन दिन मोर अंदर एक शक्ति जोन निहित हे, वो मैं दूसरा वस्तु में, दूसरा प्राणी में वो शक्ति समाहित होही, जेन ला मैं दिखहूं तेला। ओकर शक्ति ओमे चल जाही, मोर जतना भी पतिव्रता के पालन करत हों तेखर। बोले, त अइसन कर ना माँ, एक काम, मैं तोला युद्ध में जिता सकत हों। कइसे? तैं नग्न हो करके मोर सामने में आबे, मैं पट्टी ल खोलहूं, तोर शरीर वज्र के बन जही। देखो, याद रहे। अउ ओकर बाद बोले, दुर्योधन जोन हे, दुर्योधन जब जाथे ना, त भगवान कृष्ण जान जाथे, ये मन अइसे प्लानिंग करे, अइसे योजनाबद्ध तरीका से काम करत हे। तब बोले, दुर्योधन, भगवान कृष्ण जाथे, दुर्योधन, तैं निर्लज्ज हो गे हस, माँ के सामने तैं अइसने जाबे, अइसने स्थिति में जाबे, नग्न स्थिति में जाबे, तब बोले, तो कोई कुछ तो वस्त्र ढांक लेतेस, तब वो केला के पत्ता ल ढांक लेथे शरीर में, अउ ओकर शरीर में जो जंघा वाला हिस्सा में बांध लेथे, टावेल जइसन, अउ वो वस्त्र बांध करके माता के, गंधारी के सामने प्रस्तुत होथे, अउ गंधारी किथे, मैं बेटा दुर्योधन, मैं पट्टी खोलत हंव। जइसे ही पट्टी खोलथे, जतना शरीर जोन खुला रहिथे, वो वज्र के बन जथे। जेन जोन पत्ता लेपन करे रहिथे, केला के पत्ता ल से ढके रहिथे, वो जो है कच्चा हो जथे, ओमे वज्र नहीं बन पाए, अर्थात कठोर मजबूत नहीं बन पाए, वज्र समान कठोर नहीं हो पाए। बस ये हरि इच्छा भावी बलवाना। ये कपट करने वाला, छल करने वाला, याद रहे, ईश्वर के जब तक तोर पर कृपा नहीं होही तब तक। एकरे पाय सुग्रीव ऊपर तो कृपा करत, लेकिन ये कपट करत हे। तब कहे सुग्रीव, तैं बहु छल बल सुग्रीव कर, जब जान रे ही हारा भय मानी, जब हृदय से मैं हार गया हूं, अइसे बोलिस निर्बल के बलराम, मोर पास कुछ नहीं है, अइसे कहना है। तब भगवान, नहीं, नहीं, मैं देख लूंगा, मेरे पास सब कुछ है। तैं निसहाय हो जा, असहाय हो जा, निर्बल हो जा, तब भगवान आही। एक के नाम रहे, हाथी के नाम रहे गजराज, ओकर पत्नी के नाम रहे गजगामिनी, ओकर बेटा के नाम रहे पिकअप, छोटा हाथी। अब ये तीनों झन मन काय काय कमल के फूल ल सरोवर से तोड़े, भगवान में अर्पित करे। ओसरा पारी एक एक बार नंबर लगे रहय, सोमवार के एक झन, मंगलवार के, फिर बुधवार के, अइसे नंबर लगे रहय। एक दिन सरोवर में जाथे गजराज हाथी ह, अउ कमल के फूल ल तोड़त रहय। ओ सरोवर में कभू जाना नहीं रहय, लेकिन एक बार इत्तेफाक से पहुंच गयो सरोवर में, जेन सरोवर में मगरमच्छ रहय। मगरमच्छ पैर ल दबोच लिस अउ चिल्लाथे, "गजगामिनी, पिकअप, बेटा पिकअप आ जातेस रे।" गजगामिनी अपन पत्नी ल पुकारथे, धरा पसरा दौड़त जाथे अउ सरोवर के पार में खड़े हो जाथे। "काय होइस?" अइसे कि चिल्लाथे, "मोर पैर ल दबोच ले हे।" गजराज किथे, "मोर पैर ल मगरमच्छ दबोच ले हे, मोर प्राण के रक्षा कर देतेस गजगामिनी।" गजगामिनी काय डायलॉग बोलथे, ओकर पत्नी काय बोलथे जानथो? गजगामिनी किथे, "I am sorry husband, मोला माफ करबे, मोर पुत्र के रक्षा कोन करही अगर मैं आ जाहूं त? ये सरोवर में जान नहीं के, ते जानबूझ के गे हस, अउ मगरमच्छ इहां हे।" तब बोलथे, "कोई बात, धीरज धर्म मित्र अरु नारी, आफत काल परखिए चारी।" अब बोले पुत्र ल बोलथे, "बेटा पुत्र पिकअप, मोर प्राण के रक्षा कर लेतेस।" तब बोले, "I am sorry dad, मैं नहीं आ सकों पिताश्री, मोर माता के रक्षा कोन करही, देखभाल कोन करही?" अंत में भगवान ल पुकारथे, निर्बल के बलराम, प्रबल प्रेम के पाले पड़कर प्रभु को नियम बदलते देखा, अपने मान भले टल जाए पर भक्त का मान न टलते देखा, और गोकुल की गलियों में उसको 100-100 बार मचलते देखा, और प्रबल प्रेम के पाले पड़कर प्रभु को नियम बदलते देखा। जेन दिन तैं निर्बल हो जा, जेन दिन असहाय हो जा। द्रौपदी के जीवन में बोले, तैं ह द्वारकाधीश के पुकारत रहेस, वस्त्रांश अवतार भगवान कृष्ण के वस्त्र बन करके ओकर लाज के रक्षा करथे। असहाय हो जा, तब वो करुणा नंदन, करुणा करने वाला कृपा सिंधु जोन हे, वो आही। प्रेम से होई प्रगट मैं जाना। बहुत सा सूत्र है। आओ सुंदर भजन से जुड़थन। सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। प्रणत पाल रघुवंश मनि करुणा सिंधु खरारी। गए शरण प्रभु राखिहौं और अपराध विसारी। प्रभु मोरे अवगुण चित ना धरो, अवगुण चित ना धरो। प्रभु मोरे अवगुण चित ना धरो, एक घर बधिक तरो। ओ, एक लोहा पूजा में राखत, एक घर बधिक परो। पारस गुण अवगुण नहीं चितवत। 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 कंचन करत खरो। अवगुण चित न धरो। प्रभु मोरे अवगुण चित न धरो। अवगुण चित न धरो। एक जीव एक ब्रह्म कहावत, सूर श्याम झगरो। ओ, एक जीव एक ब्रह्म कहावत, सूर श्याम झगरो। अब की बेरे मोहि पार उतारो। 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 नहीं पन जात टरो। अवगुण चित न धरो। प्रभु मोरे अवगुण चित न धरो। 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 सियावर रामचंद्र की जय। मारा बाली राम तब हृदय मांझ सरतानी। भगवान राम के पास कोदंड धनुष, भगवान विष्णु के पास सारंग धनुष, भगवान शंकर के पास पिनाक धनुष, अर्जुन के पास गांडीव धनुष के वर्णन विशेष रूप से होथे। ये भगवान जब बाण चलाथे ना, एक ही बाण प्राण हरि लीन्हा, तारका ला मारे बर एक बाण मारिस, अउ इही में ले उद्घाटन करथे, नारी पात्र से मारेक उद्बिरिस करथे। एक तरफ बाली के हृदय में बाण संधान करथे और एक तरफ गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखथे, खेंच सरासन श्रवण लगि छाड़े सर 31, रघुनायक सायक चले मानहु काल फनीस की बात करथे। रावण ला मारे बर कान तक खींचथे बाण ला, और ये हृदय तक बाण संधान करथे, और ये बाली के हृदय में बाण संधान करथे। अंतः चतुष्टय के एकर हृदय में बात, मन, चित्त, बुद्धि और अहंकार, बाली के जीवन में अहंकार दिखाई देथे। हो सकत हे परिवर्तन हो सकत हे, ओकर पाय के हृदय में बाण संधान करथे। गोस्वामी तुलसीदास जी महाराज उद्गृत करथे, बाली में हो सकत हे परिवर्तन हो जाए। एकर बाण के प्रभाव जेन मारीच के जीवन में जब आथे, जब बाण चलाथे ना, तो ठुठवा बाण चलाथे, परिवर्तन हो सकत हे। अउ इही जोन हे, हेतु अगर आगे जोन होथे, सीता हरण के हेतु बनथे, ये मारीच जोन हे। बोले, रावण जाथे मारीच करा कि काय करना हे, तो बोले, तू माया मृग बन जा, मैं बाबा जी बन जाऊंगा, तुम राम लखन को बहकाना, मैं सीता को हर लाऊंगा। बोले, मारीच सोचे कि ओकर ठुठवा बाण से मैं इहां आंव, लंकापुरी म आंव, दूध के जले हंव, दही घलो फूंक के पीथंव, अलवा जलवा सुखम दुखम तोरे मड़वा म जीथंव। याद रहे, जब ठुठवा बाण से इहां तक पड़िस त मैं इहां आंव, लेकिन मोला सीधा बाण पड़ जातिस त मैं सीधा ऊपर चले जातेंव। समझाथे, रावण ला बहुत समझाथे, लेकिन याद रहे, नवनि नीच अति दुखदाई, जिमि अंकुश धनु उरक बिलाई। संकेत करथे, नीच आदमी झुकत हे, त दाल में काला हे, चावल में पीला हे, खड़ी मसाला हे। कुछ न कुछ खास बात हे। रावण ला कभी झुकना पसंद नहीं हे। संकेत करथे कि ये डोमी मुड़ी ला अइसे ए करत हे, रामदेव बाबा एक्सरसाइज करत हे, अनुलोम विलोम करत हे, एक्सरसाइज करत हे, मुड़ी ल पटकत हे, यानी डोमी कुदाही। मुसवा ला बिलई ह बियारा में दौड़ावत, फेर छोड़त हे, फेर पकड़त, फेर छोड़त। त कोई कबड्डी खेलत हो? अंदाज लगाओ तो, प्राण जाने वाला हे वो। संकेत करथे, ये संकेत करथे बाण के, मैं एकरे पाय के ले हंव। बाण संधान करे बर प्रपंच टंगा हे, बस खिंचाय हे, अउ सामने में खड़े हस, देख लूंगा, अइसे कहत हस। त ते काय देखबे, सीधा ऊपर चले जाबे, ऊपर के रास्ता ल देख लेबे। त एखर से बैर करना नहीं हे। अउ एकरे पाय बाण के बात करथे, बोले, मारा बाली राम तब हृदय माझ सर तानी। पीला बलवा के संकेत हे, निश्चित रूप से ये सूत्र हे, हम धर्म के पक्ष में हो जान, भगवान के पक्ष में हो जान, भगवान हमर पक्ष में रही, अर्थात सत्य के साथ धन, धर्म के साथ धन, तब ईश्वर हम अउ आपके जीवन में आही। यही सूत्र के साथ आइए, अंतिम भाव पुष्प भजन के साथ आप सबो से विदा। नवनीत मानस मंडली, नंदी नगर, अहिवारा, जिला दुर्ग। सियावर रामचंद्र की जय। एक मंद में मोह बस कुटिल हृदय अज्ञान। पुनि प्रभु मोहि बिसारिहउ दीन बंधु भगवान। भज मन राम चरण सुखदाई, भज मन राम चरण सुखदाई। भज मन राम चरण सुखदाई, भज मन राम चरण सुखदाई। भज मन राम चरण सुखदाई, भज मन राम चरण सुखदाई। भज मन राम चरण सुखदाई, भज मन राम चरण सुखदाई। राम चरण सुखदाई। राम चरण सुखदाई। भज मन राम चरण सुखदाई, भज मन राम चरण सुखदाई। जहि चरण से निकसी सुरसरी, शंकर जटा समाई। जहि चरणन से निकसी सुरसरी, शंकर जटा समाई। जहि चरणन से निकसी सुरसरी, शंकर जटा समाई। जहि चरणन से निकसी सुरसरी, शंकर जटा समाई। जटा शंकरी की।